मंचासीन सभी विद्वतजनक के हमरो बहुत बहुत प्रणाम। आरो ई प्रसाल में उपस्थित सभी लोगों के हमरो नमस्कार भी। यहाँ तो हमरा बहुत बार निमंत्रण मिललो छे, लेकिन एनो समय नहीं मिलले कि हम आबा पारो। यह लेली हमरा थोड़ा अफसोस भी छे, कहने कि हमहू अपनो विभाग में व्यस्त रही गेलिए, जे कारण हम यहाँ नहीं आबा पालिए। लेकिन ई बार शोभा जी हमरा विशेष आग्रह करी के बोललकै आरो कहलकै कि मैडम अपने जरूर अइए। और हमरा बड़ा खुशी होलै कि आज हमरो सनी रो कॉलेज में छुट्टियों हो गेलै। कह लेली हम ई आग्रह लेली शोभा जी के बहुत बहुत धन्यवाद दै चाहे छियै। एक छोटो सा प्रस्तुति छै जे हम अपने सनी रो सामने प्रस्तुत करे चाहे छियै। यहाँ पर चूंकि बसंतोत्सव भी मनैलो जा रहलो छै, तो ई महीना भी अपने सनी बोलबै कि कौन महीना चली रहलो छै, बोलिए अपने सनी। फागुन। वाह, अपने सनी जानता होवे कि यहाँ पर हमरो देशों में 12 मास होइ छै। 12 मास के अलग अलग महत्व होइ छै, लेकिन मतलब कि फागुन मास के एक अलगे मिजाज होइ छै जे हमरा सनी के बहुत पसंद भी आवे छै। यहाँ बैठलो सभी विद्वत जन के पसंद आता होता है। यह फागुन पर मैं एगो छोटो सनो कविता ज्यादा समय नहीं लेते हुए बोलबे। भले माघ में, भले माघ में शाल दुशाला, वैसे खूबे, वैसे खूबे बढ़िया फागुन। फागुन करो फगुनाहट से, फागुन करो फगुनाहट से बड़ी के लागे बेसी गुनगुन। गुनगुन से भी बढ़िया लागे अमराई में कोयल बोली। गुनगुन से भी बढ़िया लागे अमराई में कोयल बोली। ओकरो से भी बढ़िया लागे, ओकरो से भी बढ़िया लागे कमल फूल के डोला डोली। ओकरो से भी अच्छा लागे। जेना जेना आगू बढ़लो जा रहल छियै, देखिए ध्यान देबै कि सब चीज हमरा कितना बढ़िया लागी रहल छै। ओकरो से भी बढ़िया लागे पीहू पीहू पपीहारो बोली। जे फागुन मधुमास कहावे, जे फागुन मधुमास कहावे, भला कना ने मन सोहावे। नमस्कार। धन्यवाद। अपने आग्रह चले आ छुट्टियों होलै, ये हमरा बहुत अफसोस रहती अगर नहीं आज छुट्टी मिलती है तो।